हम अजय बाबू आप सब श्रोता समाज के गोड़ छू के गोड़ लागत नहीं। आई हमारे एगो आज सैड सॉन्ग आइला, बहुत ही लाजवाब सॉन्ग बा जौन की जौना के राइटर हमार दिनेश भैया बानी, बहुत बढ़िया लिखले बानी। देखिए कितना कितना बढ़िया यहाँ के शब्द गाना के लिखल बावे। दिलवा निकाल के जाता नि फेंके देले बिया दिलवा हसिलवा देले बिया दिलवा हसिलवा धोखा यही में दे के दिलवा निकाल के जाता नि फेंके। देखिए बाबा बेदर्दी कुछ कहल चाहत नहीं हो के गाना इला बहुत लाजवाब, वहू के राइटर ही दिनेश भैया बानी। आए भैया हम सिंगर भोजपुरिया बाबा बेदर्दी सभी भोजपुरिया श्रोता समाज लोग के पैर छू के प्रणाम करल बानी। आई हमारे वो गाना इलो सैड सॉन्ग ना बल्कि भोजपुरी सॉन्ग बा, गाना के राइटर बनी हमार दिनेश भाई। गाना के बहुत बढ़िया से राइटिंग बहुत बढ़िया से लिखले बानी। ये गाना के बोल बा एक कड़ी हमरो सबके गाना सुना दे रहल बानी, जो भी गलती छोट बालक समझ के माफ करब। पंडित जी के पतरा ले जा झोरी से निकाल के, पंडित जी के पतरा ले जा झोरी से निकाल के। आई भैया ये हमारे गाना के बोल बा, गाना के राइटर दिनेश बाबू कहले बानी। और सबसे निवेदन बा कि जगदम्बा फिल्म्स पर ये गाना चढ़ी, कल सुबह 10 से 11 बजे तक ये गाना रिलीज हो जाएगा। आप सभी भोजपुरिया श्रोता समाज लोग के निवेदन बा कि गाना हमनी के अजय बाबू और सिंगर बाबू हमनी के दोनों जना के प्यार दुलार बनले रही। हर एक जितने हमारा खेसारी भैया के भी प्यार दुलार दिले बानी, वो तरह हमारा अजय बाबू और सिंगर बाबू बेदर्दी के प्यार दुलार बने। राइटर दिनेश बाबू प्यार बरसाई लो। पंडित जी के पतरा ले जा झोरी से निकाल के, पंडित जी के पतरा ले जा झोरी से निकाल के। अपना बहिन के देखियो, अपना बहिन के देखियो पतरा उघार के, पंडित जी के पतरा ले जा झोरी से निकाल के, पंडित जी के पतरा ले जा झोरी से निकाल के। दिलवा निकाल के जाता नि फेंके, दिलवा निकाल के जाता नि फेंके दिल बिया दिलवा हसिलवा दिल बिया दिलवा हसिलवा धोखा यही में दे के दिलवा निकाल के जाता नि फेंके, दिलवा निकाल के जाता नि फेंके। देखो ये भाई केहू देखे ना हमके, देखो ये भाई केहू देखे ना हमके, दिलवा ही लागल रहे हमारा सनम से भइलया परेशान सुना होखला परेशान सुना अपना ही देखे दिलवा निकाल के जाता नि फेंके, दिलवा निकाल के जाता नि फेंके। लाइक करी और कमेंट करी और शेयर कर ना भूले। जगदम्बा फिल्म्स।